जब भी गोसे सुकण नै होवै ना, यो राम जदे बरस जा सै। के बेरा अपणी ज्यादा बाज आवैगा के ना आवैगा। सुणिए, एक बार खुट्टा पाड़िए। मैं खुट्टा पाड़ूं? शर्म आवै थोड़ी बहुत तन्नै कहंदी हाण। जिंदगी में करेगा के, एक खुट्टा तक ना पाटता तेरे तै यो। लुगाई, एक बात बताऊं तन्नै, तेरा गाडेड़ा है, ठीक सै, जो तेरा गाडेड़ा होगा ना, वो खुट्टा गाम राम कने भी कोन पाटै। तो पाटै कोनी। और? सारी हांगा तो इस दारू में काढ देवै सै, थोड़ी बहुत शर्म कर ले। उम्र का लिहाज होया करै। हांगा सारा दारू में काढ दे, हैं? तेरा बाप की पीऊं हूँ, जिब मेरी पेंशन आण लाग री उसकी पीऊं सूं। फिर पीण खातर पेंशन देवैं के? सरकार पेंशन इसलिए देती है कि अपने घर परिवार को चलाए, ना कि तेरे की तरह ऐसी उड़ावै। अरे ओ अंग्रेज की औलाद, थम जा। 35 साल तो उठै काटे, ठीक, 35 साल पाछै न्यू बोल्या, जमा राज करणा सै, तन्नै द्यांगे घर नै बैठे नै पेंशन, सिराणे धर के सोऊं सूं। तू लाग रहा था बड़ा उसमें फौज में, एक बिजली महकमे में लाग रहा था, वो भी क्या चीज की नौकरी, चपड़ासी की। शर्म कोनी आई दूसरां तै पाणी पिया के? अरे, रहण दे, चपड़ासी की नौकरी, फोरमैन था, भाज के खंभा पर चढ़ जाया करदा, तू चढ़ के दिखा दे ना। खंभे पर चढ़ण नै रहण दे, भाज के एक बार ये खुट्टा ए पाड़ ले। अपणी सासू आळा कै आग लगा दे, अपणा कन कोनी पाटै, अर तेरे कन पाटदा ना तो पाड़ लिए बेशक। तेरे तै जिंदगी में कोई अच्छा काम बण्या सै के? जितने ही बणे, ओळे काम बणे। मन्नै कुण सा ओळा कर दिया? थारे घर नै जाई तेरा बाप का डला मार दिया, तेरी माँ का डला मार दिया, हैं? सारी बात ठीक सै, मेरे माँ बाप तक नहीं पहुंच जाएगा, ये हो जाए करड़ी आळी लड़ाई। तू न्यू कर, करड़ी लड़ाई कर ले, ढीली आप ही नै पसंद कोनी, ठीक सै? अर आंगली मेरे कानी न्यू करण की जरूरत ना, चश्मा लगा रहा हूँ ना, आंख में आंगली तेरे दे दूंगा, हाँ। शर्मा जा किमे, बुढ़ापे में हांगा तारण लाग रहा, यो गाम राम के सोचेगा? डोलियां पै तै देखे जावै सै कि कुकर इन मियाँ बीबी की लड़ाई होवै सै। ओ मियाँ बीबी, अर बूढ़ा कुण कह दे मन्नै? रिटायरमेंट आया हूँ, ठीक सै, धोती कुर्ता पहरण लग गया वैसे। देखो भाई इसनै, 16 साल के पोतड़े सूखै सै, बेशरम आदमी। तन्नै बेरा कै साल का हो रहा सै तू? कै साल का हो रहा हूँ? 50 साल तो ऊपर टप रहा सै, जदे तन्नै सरकार पेंशन देण लाग रही सै। ओहो, रहण दे, रहण दे। वो माँ नै अर बाबू नै बस साल बढ़ा के ना वो कर दिया था, स्कूल में नाम लिखवा दिया, फिर मैं नौकरी लाग गया। अरे वो 58 साल में रिटायरमेंट मिल गई। अर तू कै साल की है? मेरी भी पेंशन बंध रही सै। अरे एक बात सोचूं मैं तो, एक काम करूँ सूं, बढ़िया ही छोरी देख कर नै अर तेरा रिश्ता करवा दूँ सूं। ले, तेरे मुंह में घी शक्कर, भगवान की कसम, तन्नै गुट्ठी पहरा दूंगा। और बता। मैं ना माँ की कसम, तो मारना नहीं चाहती मैं बुढ़ापे में, लेकिन पिट जागा करड़ा। एक तो भाज भाज के मेरा डोगा ना पकड़्या कर, ठीक सै? जी डोगा पकड़ै ना, मेरा आ जा करंट, हाँ। जा अपना काम कर ले, दिमाग खराब ना करै, तड़कै तड़क मुंह ना लाग्या कर मेरै तू, बेशरम आदमी, शर्म कोनी आवै नै। मेरी सासू की चाल की चाल लगी, ओड़ै जाऊंगा, हाँ। कर लिया के काम? हो ही गया, बस थोड़ा सा रह रहा है। ले वे रुपये दे, दिए थे तेरे तै। कौन से रुपये? 20,000 रुपये दिए ना थे। तो मन्नै तो यो मंगलसूत्र बनवा लिया। तेरा दिमाग खराब सै के? आज का करार है उसका। तो मेरे तै पहले बतांदे ना कि मन्नै किसी तै देणे हैं। तन्नै बेरा कोन था? मन्नै कोन बेरा था, जै मन्नै बेरा होंदा मैं क्यां तै खर्च करदी। अरे 2 साल हो गए ब्याह नै, ब्याह में लिए थे, अर आज का करार था उसका। मैं तो हजार हजार रुपये इकट्ठे करके दिए थे, तन्नै मंगलसूत्र बना लिया, तन्नै तो 1 मिनट लागी। मतलब तन्नै नू तो याद सै अक 2 साल हो गए ब्याह नै, नू याद कोनी के 2 साल में मंगलसूत्र भी चाहिए? तो तन्नै बेरा ना अपनी कितनी तनख्वाह सै, 20,000 रुपये तनख्वाह मिले है, उसमें घर का खर्चा भी हो जाए कितना। ये अगला करार पर रुपये दिए जां ना तो आगे भी काम पड़ेगा। मन्नै तो बेरा कोनी, ठीक सै, मेरा भी जी करै है पहरण ओढ़ण नै। दूसरां की बहुआं नै देखूं ना तो मेरे भी कालजे में आग लागै है, अक के मेरे पै किम्मे कोनी पहरण ओढ़ण नै। तेरा दिमाग तो ठीक हो गया, नू कह्या करैं पड़ोसियां नै देख के कमाणा चाहिए और अपणा घर देख के खाणा चाहिए। फालतू ज्ञान तो देवै ना, तेरे पै कमाया कोन जांदा के? तो कमाण लाग रहा रे, जितनी तनख्वाह उतनी तेरा भोभो में फूकूं सूं। अच्छा, मेरे ऊपर लागै है, तेरे घर में खर्चा कोनी के? तो खर्चा है ना, खर्चा देख के नै खर्चा करणा चाहिए। तेरे की ढाळ कोनी, तीसरे दिन आज नए सूट लिया, आज यो लिया, क्यों? पेड्डां कोन लागदे रुपये। मेरी उम्र सै, मैं तो पहरूंगी, ठीक? और जे तेरे पै नहीं रखी जांदी ना, तो ऊं बता दे, मैं अपने घर नै भी चली जाऊंगी। वैसे तन्नै तो किम्मे कह ल्यो, घर नै चली जाऊंगी, घर नै के दाब राख्या तन्नै, घर नै थी 20 साल। हाँ तो घर नै थी, अपने घर नै एक चीज की भी कमी कोन लागी मन्नै, और उरै आंदे ही इस चीज में भी कमी, इस चीज में भी कमी, रसोई में भी कमी। फिर तेरे बाप नै कहो और कोई ढंग का रिश्ता देख लेंदी, मेरे में इतनी कमी लागै है तो। मेरे बाप की तो दीदे फूट रहे थे। ले इसनै काट दे और इसनै बेच के उसके रुपये दे के नै आऊंगा। दिमाग चल गया के? अरे दिमाग चल गया, उसनै के जवाब दूंगा मैं? किम्मे जवाब दे, ठीक सै, अपणे आप नै बेच ले ना, तो इतना मेरा मंगलसूत्र बेचा है। जमा बेशरम हो ली तू तो। तेरे तै तो ज्यादा नी। ज्यादा नी। बेशरम हो ली, जाके अपना काम कर ले अर मन्नै मेरा कर लेण दे। के काम कर ल्यूं? ना कर ले, मेरा काम तो करने लाग रहा हूँ, आगे ले लिए ना 1 रुपया भी। आगे ले लिए ना 1 रुपया भी, यही तो बात सै ना, कमा के कोनी खाया जांदा, ना खुआया जांदा। ये झाड़ू और छोटी होगी, या ही मंगवाणी पड़ेगी बाजार तै। पर ल्यावै जदे तो, उसनै अपणे कामां तै फुर्सत कोन्या। के बेरा हांडे जा, पां तै पां बढ़ांदा होया। एक टाइम भी घर में कोनी दिखे। ताई जी। ए आ जा बेबे। ठीक सै के? राम राम ताई। राम राम बेटी, भगवान तन्नै जिंदी राखे। मैं तो बढ़िया हूँ, थारी सुणाओ। ए मैं भी ठीक सूं बेबे, तू बता। न्यू बता, बिमला के जाओगी कपड़े देखण? क्यां के कपड़े? क्यां के कपड़े? छोरी का सूचक जाओ घर उनके। ए भाई क्यों, मैं तो भूल ए गई थी इस बात नै तै। बेबे देख, मेरे तो टाइम कोन्या, एक काम तै सांस लेऊं सूं, दूसरा आके खड़्या हो जा सै। के के काम करूं, एकली मैं लुगाई होगी। ताई, काम तो रोज का हो है और तेरे तो काम में कोनी निमड़ै। ए बेबे, घर का काम तो छोड़, वो तेरा ताऊ है ना, उससे काम नरे हो जा सै। कदे यो करना, कदे वो करना, घर में रहंदा नी और फिर भी काम। और देख, के बातां में बावली हो रही सूं, झाड़ू भी सिरहाणे धर ली मन्नै, अच्छी ना होंदी अभी। अच्छी तो कोनी होवे, अब मन्नै तो यो ज्ञान देणिया कौन सै, ना सासू ना सुसरा। थारा बेटा तू तो पहले ही घणी समझदार सै, तेरे तो ज्ञान की के जरूरत सै? सही कहे है, वो मैनेजर ही सही है, वा ही दो बात सिखा दे मन्नै। हफ्ते 10 दिन में तो आवै घर नै, मन्नै रोकणिया टोकणिया कौन सै? बेबे देख, और तो चीज का मन्नै बेरा कोनी, पर इस चीज का जरूर बेरा सै, ये जो मर्द माणस होवे ना, ये सासू और ननद तै कम ना होते। ये ताने इतने मार देवे सै। ना। ज्यूकर तेरे ताऊ नै देख ले, उठदी बैठदी के इतने ताने मारे, इतने ताने मारे। मैं कहूँ, मेरी सासू सही होया टाइम पे मरगी, दूसरी सासू जी तैयार होगी। ठीक सै, मेरे तो थारा बेटा ताना कोनी मारे, नहीं तो मैं भी थारी गैल डोल सी पाऊँ। हे बेबे, ये तो दवाई है, कारण शरीर फूल गया, तन्नै तो बेरा ए सै, बुढ़ापे में बीमारी लाग जाया करे। अर जवान बालक थी ना, जब तो मैं हांडे जाया करती, कूददी दीवारां पै तै, कदे यो काम कर, कदे वो काम कर। अच्छा छोड़ इन सारी बातां, ले आएगी, थारा बेरा भी ले लूं। कंधे में दर्द बताओ थे, के डॉक्टर का तो गोली ली, होया आराम? आराम में तो कोनी होंदा, भिवानी के सारे डॉक्टर देख मारे मन्नै तो, किते सरकारी अस्पताल, किते प्राइवेट अस्पताल, और तो छोड़, वे मालिश भी करवा ली मन्नै तो, वो के कहा करो उसनै, वो फिजियोथेरेपी। ठीक है ताई, पर आराम भी क्यूकर होवै, बुढ़ापे का शरीर हो गया। ए बेटी, या बात तो कति जमा ठीक कह सै। मैं न्यू कहूँ सूं, झोले भर भर के नोट जावे सै और फिर भी आगा नहीं आंदा दवाइयां का। देख, नोटां तै बात याद आई, वा कोनी के सोनू की बहू रजनी? हाँ। तन्नै बेरा, काल तड़के उनका जूत बाज रहा था। अच्छा, न्यू किस तरियां? किस तरियां? वो पीसे दिए होंगे उसने लाके किमे, और उसने मंगलसूत्र बनवा लिया। हाँ ही, बैरण अपणा घर क्यां तै कोनी देखती, अपणे फैशनां नै देखै वा। न्यू कह्या करै, ससुराल ची किसा ही मिल जावे, घर बसाणा चाहिए। और बड्डे माणस एक बात कह गए सै, क्यों पराई चोपड़ी और क्यों ललचाया जी, रूखा सूखा खा कर ठंडा पाणी पी। जी का तो बेरा कोन्या, पर वा तो घणी गिरखाणी निकली। वा कह्या करे ना, गधी थाने पड़ी चंडीगढ़ का भाड़ा, वा काम कर रही है। ठीक सै, ले आपां नै के करणा सै, मरण दे नै। ए पड़ोसियां के जूत बाजते अच्छे, हमनै के लेणा सै। अर देख बेबे, मैं तो जाऊं कोनी कपड़े देखण नै, क्यों देख, तेरे ताऊ खातर ही मन्नै दलिया बनाणा, बहुत ध्यान राखै सै अपणी सेहत का। बेरा नी बुढ़ापे में के फौज में लड़न जावेगा वो। हाँ बे, लड़न जाओगा फौज में, थारी खुद की लड़ाई तो कोनी निमटे। अरे एक मैं ठाली रहूं हूँ, गाल मां तै निकलूं तो बात सुणन नै मिल जाए। आए के मैं तन्नै बता दूं, तेरे कन किमे बात हो तू मन्नै बता आवे, और कोई सखी कोन्या। कह ही दिया करै, जब मर्द माणस घर ना रहा करै, जब तेरे लाज है ना, जूत तो तेरे भी घणे बाजै सै बेटी। ना ना, हम क्यों जूत बजावांगे? म्हारे तो प्यार आली बातें खत्म ना होवे, कई कई दिन में तो अगला आवे है। अच्छी बात सै, मैं तो न्यू कहूँ, घर में क्यों जूत बाजो, अपणा घर बसाओ। हाँ, ये भी सारे मेरे वर्गे। एक बार है भाई, पीसा का तो न्यारा है भाई। ताऊ राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक है, एक कौन सी थी ये, मखा दिखी कोन्या। ठीक है। मैं ताऊ सोनू की बहू। हाँ, अच्छा, अच्छा, सोनू की बहू है। आए, फिर इतना मुंह क्यां तै ढक रही है भाई तू? और ताऊ के करूं, बड़े बूढ़े बैठे रहे हैं। ए, फिर किमे बात कोनी, मुंह मां उघाड़ के चले कर, मन्ने भी कोनी दिखता भाई। हाँ, ये मन्ने न्यू कोनी बेरा तेरा सूट का रंग किसा है, तेरा यो चुंदड़ी सी ओढ़ री, इसका रंग किसा है। रहण दे ताऊ, ज्यादा जान बोला ना बण्या कर तू। हे बावली, इब किसे जान बोले बणांगे, ठीक है, जिद ड्यूटी करया करता, जिद खंभ्यां पर चढ़्या करता, जिद तो जान बोले बण जाया करते। अरे बेटा, न्यू यो मुंह उघाड़ ले। हाँ, तू तो गुट्ठी भी चांदी की पहर रही है, तो सोने की ना पहर रही, हाँ? वो इब की बर बनवाऊंगी ताऊ, सोने की गुंठी। हाँ, सही सै बेटा, हंसती खेलती रहा कर। अर मुंह मां की कोई बात कोनी होंदी आजकल। मुंह तो, इब तेरी ताई भी मेरे आगे उघाड़ी उघाड़ी हांडी जा है, ठीक, मैं उसने के मना करता। मन्ने लगा ताऊ तन्ने लगा राखी है, सोधी में कोनी अपने। ए, के लगाण ना भाई, अपन के लगा रखे, अपने तो दो चीज लग रही है, के तो तेरी ताई, अर दूसरी है दारू बस। अर ले ले भाई थोड़ी थोड़ी, बस दोनों चीजें थोड़ी थोड़ी लेऊं मैं तो। हाँ। ठीक सै ताऊ, चला जा घर ने। ए, घर ना तो चले जाऊंगा मैं। बेटी, एक बात बताऊं तन्ने, आज पेंशन मिली मन्ने, ठीक है, तो एक मेरा एक काम कर दे तू। के काम करूं? एक बस छोटा सा काम है, बस घणा बड़ा काम सै कोनी, ठीक है, सारा ये ले 4-5 मिनट का काम है। तू एक बार मन्ने म्हारे घर ताईं छोड़ आ ना, तन्ने 2000 रुपये दूंगा, तू 2000। देख, नहीं तो आज दोपहर हो रहा है, तेरी ताई भी आज मेरे हिसाब तो और ढालो ही पावेगी, ठीक, मेरे बिना रोटी कोनी खावै। हाँ। तो ताऊ अपने आप चला जा, पैर दे रखे हैं भगवान जी ने तेरे। पैर तो दे रखे हैं, ठीक है, फिर वह उसने जो एक लाल परिया हो ना, उसने पैर फिरा रखे हैं भाई। वो दिखा ना ताऊ तन्ने मकोड़ा? वो दिख गया? मकोड़ा तो दिख गया, वो लाल लाल है, हाँ। हाँ। लाल लाल तो दिखा। लाल लाल तो दिख गया तन्ने। मेरे सूट का कलर कोनी बेरा, राह का कोनी बेरा। मैं न्यू कहूँ ज्यादा लक्षण ना लगावे, चला जा सीधा, नी डोगे ते ही पिटदा नजर आवेगा। किसी बात कर रहा है भाई? डोगा तेरे हाथ में थोड़ी आण दूं, डोगा के तेरे हाथ भी कोनी लागण दूं। तू न्यू थोड़ी मार सका, तेरे तै कितना बड्डा रहा। बस सारी लड़ाई बंद कर दे बेटा। अर तू न्यू कर, चल मन्ने घर ताईं छोड़ दे बस, ठीक है। अर लेके तेरा पल्ला पकड़ा दे मन्ने, ताऊ। ठीक, क्यों? लिमिट में रह ले, मैं बताण लाग रही हूँ, नहीं तेरा खोपरा सा फोड़ दूंगी यो। तो फिर ले हाथ पकड़ा दे, ठीक है। हाँ, हाँ। चल। देखे भाई, ना। इसने डोगे ने पकड़ ले। डोगा कौन सी बात है बेटी? हट ना, हो जाएगा। देख, देख, के जान बूझ कर ड्रामा, के जान बोला बन रहा, पड़ दे उरी ले। कोनी छोड़ के आऊं मैं, जा। सुन। तन्ने सोचा है 2000 रुपए पाछे तेरा हाथ पकड़ूंगी मैं। न्यू कोनी सोचता भाई, गैर नहीं है जमा भी, ठीक। और जो यो तेरा घमंड है ना, तो एक दिन घमंड भी तोड़ देंगे। के जान रही है, और चल जा, वहाँ पड़दा रहता, ठीक है? चला जा फिर। अब तू कोई बात ना, अब सोनू तो फेटूंगा ना। ले, छोड़ ही आऊंगी तन्ने, दे दिए 2000 रुपए, क्या तो वो करे है, चल। हाँ, एक बात है, सब कहीं की नाड़ी टूटा है, पर रुपया में रहे हैं आजकल। यो काम तो सब तै घटिया होया। पेड़ पौधे ना जमीन पै आच्छे लागै हैं, जो छाया देवै। लाग गए गमले में पौधे, ना ये छाया देवै, ना कुछ और। ना तो कितने पेड़ पौधे होया करते, ना कोई बीमारी थी, ना कुछ था। अर इब बीमारियां का घर हो गया। कोई बात नहीं, धक्का क्या मार रहा फिर 2000 रुपये लेके, हाँ? बावली हो रही है। खकड़ा गई है। ओ, मैंने वो आड़े हूँ, आड़े, आजा। अरे किसे ज्ञान की भी हिम्मत होगी, ठीक है। झोटा से आगे नहीं सरकेगी भाई। क्यों? आगे सरकण का तो तू रहे यार। सरक सरक के तू ठेके तक चला गया, तू घर तक क्यां तै कोनी आया? अरे, घर ताईं तो मैं टेम्पू करके ले आया था, ये ठीक 2000 रुपया में। हाँ, तो लागे तो मामा का छोरा, 2000 रुपये दे दिए तने, ओहो। 20 रुपये लागे सैं घर तक के आण के। सुन मेरी बात, टेम्पू था एक नंबर का, फिर चलना पाई पाई पड़ा था, टोचन कर रखा था। हाँ, डोगा के साथ में। रे तेरे पतले पतले होठ, कद लाग जा ना चोट। मेरी बात सुन ले श्याणा, एक तो बकवास ना करया कर मेरे गेल्या। क्या तो? ठीक सै, ढंग तै बोल्या कर, बुढ़ापा आ लिया तेरे, मैं तो कितनी बार समझाऊं मैं इस बात ने। वे दाणे ना रहे जो तू बोलण लाग रहा सै। ना, सारे दाणे बच रहे हैं, ठीक है। क्या तो कोनी बच रहे भाई दाणे, ठीक, और दाणे तो सारे रुपया में। खड़्या तो पहले ढंग तै हो ले। 20 बोरी ले, ठीक है। और बता। 20 बोरी तो ले आऊंगी, पर ये रुपये कम ना लागे सै। रस तो समझा कर, जिद हम बूढ़े बूढ़े तनख्वाह लेण जावां, उस बैठ जावां, पार्टी कर लिया, कोई दिक्कत भाई, लागे जा 1000, 2000, 5000। ये रुपये तो उड़े फूक का है, ये 1000, 2000, 5000 रुपये घर में फूके तो किसक लागे? अरे घर में काम आवे रुपये, ये मैं किसे तै उधार उधारे मांगूंगी जब अच्छा लगेगा। पर तू न्यू बता, घर में कोई कमी है, रुपया की कमी हो, ठीक सै, ढूंढ में कोई कमी हो, अरे इसने कोई बरतनिया तो कोनी, ठीक, दुख में कायर न्यू सूखे जा है, जा एक औलाद जन्म दे, और झोटा सी रही तू। उसमें के दिक्कत होती भाई? आपने हर बात का बेरा स्याणा, कमी किस में थी? सारी उम्र होगी तन्ने मेरे तै ताने देते देते, पर एक बार डॉक्टर नै जाके इलाज करवा ले, कमी तेरे में है सारी। या बात तेरे मुंह पे कही थी डॉक्टर ने। जिद डॉक्टर ने मेरे में कमी बताई दी थी, चल, मेरे में कमी होगी, सारा गाम में तो कमी कोनी थी, औलाद किसे की जाम दे। मन्ने इस बात का बेरा था तू बेशरम सै, पर नू ना बेरा था इतना बड़ा बेशरम है तू, जो अपनी ए लुगाई ने दूसरा धोरै, छी। अरे। मन्ने कहंदे ना भी शर्म आवे सै, तू मेरा आदमी है। अरे तेरा के नाक में लिकड़ा दे दिया, छी धणे करण लाग रहा, ठीक है? अरे या बात भी तो कह सका था कि गोद ले लेंदी बालक। तन्ने या किस लिए कह दी कि मैं और लोगां धोरै चली जांदी? अरे सॉरी, सॉरी, लव you, ठीक है, माय डियर डार्लिंग, ठीक है, गोद ले लेंगे कोई ना कोई औलाद। अरे तू एक बार मेरा असल में तेरे तै कहे का फायदा के है? सुध तो तन्ने सै कोन्या, तू के बोल रहा है, के ना बोलता। हाँ। हर इंसान पी तो लिया करे, पर इतनी नहीं जो अपनी ए लुगाई ने दूसरे मर्दा के लिए सुआण ने तैयार। ना, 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 तू रो ना, रो ना, रो ना। ठीक है, तू रो ना, एक काम कर। चल मेरा एक छोटा सा काम कर दे बस। ठीक है, मन्ने खटले पे गेर दे। ले चल के, गलती हो गई यार। कोई बात ना स्याणा। ठीक है। गलती हो ही जाया करे। आज तो भिंडी की सब्जी बनाने लग रही है। एक बात तो है। के? के तो मन्ने तू पसंद है कि ये भिंडी। अच्छा। और के? मनपसंद सब्जी बना दो, उसी गैल कंपेयर कर लोगा मन्ने भी। कंपेयर वाली के बात होती है, मैं न्यू कहूँ था भिवानी में ना, बाबा श्याम का प्रोग्राम है और अपना इनविटेशन कार्ड आ रहा है। फिर आप तो न्यू कहो थे जाऊंगा मैं, छुट्टी सै उस दिन की? छुट्टी ले लेंगे ना, क्या दिक्कत आ रही है? फिर ठीक सै, तो चाल पड़ूंगी मैं भी। तेरे के जी में आई भिंडी बनाने की? नहीं, मन्ने बेरा है थमने पसंद सै ज्यां करके। फिर रोज रोज थोड़ी बनाया कर, 3 दिन पहले तो बनाए रखी थी। 3 दिन पहले थी, फोन पे बताई थी थारे तै, थमने खाई थोड़ी ना थी। या बात भी ठीक है। फिर एकली खातर के बनाऊं और के खाऊं? तेरे ते कै बार कह ली, तू मेरे साथ चाल, लेकिन ना, तन्ने भी वो घर छोड़ना कोनी। थम करो बावली बात, लेके गए थे ना पिछली बार, जितने कमाए ना उतने लगा दिए, उड़े का पानी सूट ना करता मेरे। और ठीक सै घर ने रहूं, घर खुला रहेगा। यह तो दिक्कत है ना, तो तन्ने 1 मिनट भी ना रहने दूं, उड़े मेरा जी थोड़ी लग गई लगा। अच्छा सुनो, सुनार के जाना है। सुनार के के लेके आओगी? के लेके आऊंगी, गुट्ठी और चैन लेके आनी है, नया मॉडल आ रहा है, वे वाले बनवाऊंगी। एक बात सै, मेरी तनख्वाह पे तू बाट देखी जा, कद तनख्वाह आई अर कद मैं सुनार के जाऊँ, हैं? मतलब अपनी तरफ तै ला दे, जबकि मैंने आज मन्ने कह दी तो सही है। एक बात बता, ये लुगाइयां की कदे डिमांड पूरी होवे के? इब काल मेरी गुट्ठी ल्या दे, इब काल मेरी चैन ल्या दे, अब की बार मन्ने सूट सिमा दे। आदमी हम तो कद्दे कोनी कहां कि म्हारी या चीज ल्या दो। थम तो 100 रुपया का मेकअप लेके आओगे ना, वो भी सारा गाम घर में गा दो। टाल करो। हम 1000 रुपये की बोतल भी पी ल्यां ना, तो भी कोनी बतावां कि हमने दारू पी रखी है। हाँ, तो नू क्यों ना कहो, मन्ने भी पीनी है आज। ओहो, तू कौन सा तन्ने पैग बना के दे दे है? मैं तो भी हाथ ना लगाया कोनी, ड्यूटी पे जाऊँ जब से। सही बात है। बतावा, सौकी गैल बैठ के तो पी के आवे है। पी के आऊँ हूँ। वो ठीक सै काका, बूढ़ा आदमी सै, उसते दो घूंट मरा दूँ कदे कदे। सही है। वैसे ये बात मन्ने थारी गलत लगी। गलत के लगी? अब की बार मन्ने खुद ने कही, मन्ने सुनार के जाना और खुद लियाओ अपनी तरफ तै, जब तो राजी हुए आदमी, खुश होके लेके आया चीज, ओढ़ पहर ले। और लुगाई अपनी आप तै मांग ले तो डिमांड करन लग जावे, है ना? मैं तेरी शक्ल देखूं था, तन्ने के कदे कोई चीज खातर नाट्या हूँ मैं? फिर? और कमाऊँ किस खातर सूं? यही है फिर। अरे एक बात सै। हाँ। इब काल तू भी थारा घर ने जागी ना, जब मैं नू देखां, तू मेरे खातर के लेके आओगी? कह दूंगी भाई ने फोन करके, तेरा जीजा की ड्रेस ले आइए। बस ड्रेस? और क्यों, चैन कढ़वाऊंगी मैं। अरे बार हम तन्ने ब्याह के ल्याया था, उस दिन तक जा उठने लग रहा हूँ। फिर? फिर के? सोनू, सोनू। हाँ, रजनी। राम राम ताई। राम राम बेटी। ए, मैं नू कहूँ थी, वे रुपये ले रखे सै ना, वे दे दे। ताई, रुपये देने में थोड़ा टाइम लगेगा, इनका काम छूट गया ना, तो इस करके हाथ टाइट चल रहा है। आई, तन्ने रुपये लिए थे जब तन्ने कहूँ थी एक हफ्ते के भीतर दे दूंगी, तन्ने हो लिए उन बातां ने 4 महीने। तो ताई, नू थोड़ी बेरा चाले है कि काम कद छूट जाए कद नहीं। ये म्हारा हाथ मंदा चल रहा है, तो उसमें म्हारी के गलती? अर मैं तो तेरे ही घर ने आऊँ थी, मन्ने थोड़े से रुपये और चाहिए थे, आगे दे दूंगी तेरे। हाँ ही, तन्ने पहले रुपये तो दिए कोन्या, और मांगण लाग रही सै। म्हारे के पेडे बुरे सै बेबे, तोड़ूं और तन्ने दे दूं? ताई, दे देगी पहले रुपये भी तेरे, गाम छोड़ के थोड़ी भाजण लाग रहे हैं। ये 50,000 में तो गाम में मुंह कोन दिखांदी, और ज्यादा दे देंदी तो गाम में छोड़ के भाज जांदी। इसी बसाण आली होंदी ने तो बसा लेंदी तू इब तक घर। ताई, एक तो लिमिट तै बात कर ले, मेरे घर में खड़ी है, ठीक सै, पीसे उधार ले राखे हैं, तन्ने मोल कोनी खरीद लिए म्हारे ती। जदे कहूँ सूं रपिये दे दे, ए अपनी अड़ी में तो आऊँ सूं। या बात तो सच्ची है बेबे, रपिये लेंदी हाणा और निगाह और देंदी हाणा और निगाह, अपने रपिये भिखारियां की तरह लेने पड़ रहे सै मन्ने। तो मैं तो इब भी हाथ जोड़ के कहूँ तेरे ते कि पीसे होवेगे ना, मैं दे दूंगी, लेकिन सिर पर चढ़ के नाचे ना, म्हारे लोगों ने तमाशा कोन दिखावे उरे। मेरी बात सुन, लुगाई है, लुगाई बनकर रह ले। और मेरी बात सुन, मन्ने बेरा सै इस बात का, तेरा ब्योंत कोनी रपिये तारण का। मेरे घर ने काम करण आ जाया कर, रपिये आपे उतर जाएंगे। मैं काम करण आऊंगी? दिमाग चल रहा है के तेरा? आज तक मन्ने अपने घर में तो काम करया कोनी, अपने पीहर में मन्ने एक टहल कोन ठाई, और तेरा काम करूंगी मैं? जदे कह्या करे, लुगाई चाहवे ने घर ने बसा भी सके सै और उजाड़ भी सके सै। और तेरा तो वो काम सै, सुई गेली खुरेचण लाग रही सै, एक ना एक दिन तो घर ढाए जाओगा। फिर एक काम कर, तू उरे बैठ जा, मैं अपने घर चली जाऊंगी। जब तन्ने इतना ही उजड़ा हुआ लग रहा है यो घर। मेरी बात सुने बहू, बहुत होली सै, रपिये दे दिए मेरे 3 दिन के भीतर भीतर, ना तन्ने मैं बता दूंगी कौन घर ने जाओगा और कौन नहीं जाओगा। मैं भी खा, उस टाइम तो पत्ते चाट गई तू, शर्म कोनी आई तन्ने? मैं भी साफ कहण लाग रही हूँ, 6 महीने का आवाज नीची करके बात कर, रपिये दे राखे सै, ले कोन राखे। मेरे घर में तू खड़ी है, ना कि मैं तेरे घर में खड़ी हूँ, ठीक है? थोड़े दिन बाद ये ढूंढ भी कोनी बचेगा, जो तू फैशन करे ना इसके कारण। मैं तो करूंगी फैशन, तेरे घर तै लेकर करण लाग रही हूँ। जान है, जो लुगाई अपने खसम की ना होई, वो और की के होवेगी? बेशरम लुगाई तू। और बोल ले। बोल लिया जितना बोलना था। तमाशा जितना दिखाना है ना तन्ने, तू सिर्फ लोगों ने तमाशा दिखा सके है। इसा तो तेरा लोग वो पियक्कड़ और इसी तो। मेरी बात सुन ले बहू, पीवे सै ना अपने घर ते पीवे सै, तेरे घर ते नहीं पींदा। सारी उम्र अगले ने कमाया सै, जब पीवे सै, थारे ते मांगण ना आता। थारे की ढाल थोड़ी ना सै, लेके कटोरा और दियो मन्ने 10,000 रुपये, दियो कदे 20,000 रुपये। रे कम ते कम हम भीख मांग के तो खावे है। चल हम छोड़। सही बात सै। हाँ, मैं नू ही तो मांगूंगी। तेरे लोग की तरियां ना किसे की बहू बेटी पे हाथ कोनी घाल दे, ठीक सै? के बोली तू? हाँ। किसकी भाण बेटी पे नजर गेरी मेरे खसम ने? किसकी भाण बेटी पे? अरे जाके पूछ सारे गाम ने, पूरे चर्चे उड़ रहे हैं तेरे खसम के। अच्छा? हाँ। वे चर्चे मेरे काना तक क्यां तै कोनी पहुंचे? तेरे काना तक तो जद पहुंचेंगे जब तू गाम तै बाहर निकलेगी। हो रे रे रे। हाँ, सुथरा तो भी बच रहा हूँ भाई। ठीक। हड्डी में ये लाइटर ही सा पड़ा। ताऊ जी, ताई कड़े गई? क्यां का नाम ले दिया तने? ताई कड़े गई? इसी चीज का नाम तो लिया करे जो चाहने की चीज होवे। ठीक सै, हांडती होगी थे गोबर खांती। ताई भी थमने चीज लागे है, हद कर दी ताऊ जी। इब ना लागती। ठीक सै, आज तै 20 साल पहले तो चीजें थी। अच्छा। ये तो मीठी गोली का भी गोला हो रहा है। और के बात होगी फिर, थमने खुआ पिया के मोटी कर रखी है। उसने खाण प्याण ने के मैं डोगे खुआऊं हूँ, कोई कसर भी ना छोड़ता खुआण में तो। फिर, अरे गाड़ी क्यां खातर साफ करन लाग रहे हो? गाड़ी क्यां खातर साफ करूँ था? न्यू सोचूं था कई दिन हो गए आड़े खड़ी है, हांड्या हूँ, कोई नई कबूतरी मिल जाए। ताऊ बुढ़ापा आ गया, कबूतरी उड़ाना छोड़ दे, उनने तो दाने गेर दिया कर, वे ही बतेरे। एक बात बताऊं तने, एक आधी तो इसी सुसरी कबूतरी है, सारे तो दाने खा जा, और फिर भी सल्ला ना बैठाती, उल्टी ना आती। फिर ताऊ मेरे माई क्यों बड़न ना हो रहा है? तने गाड़ी धोनी तो धो ले इसने। बावली हो रही है, तेरा मन ना उड़ू हूँ, ठीक है, माणस में माणस बड़ा पाट ना जा। अरे देख। सही कहती ताई, बुढ़ापे में के है ताऊ, बिना हाथ लगाई भी बात हो जाया करे। कान दे रखे भगवान ने, सुने है मने। समझ्या करी, बिना एक्सप्रेशन तो कोई बात तक होनी होती मेरे कने। और मैं पहले ही करया करता बिना हाथ लगाए बात। इब तो मैं कोई बात को, एक बात है फौजने, छोड़न है, के दे रहा है, फौजने, बात सुन मेरी। कोई बात नहीं। उड़े चाल पहले तो, उड़े चाल, तेरे गैल बतलाऊंगी, चाल उड़े ने। ओ ले, कई देर होगी हाथ लगावती नहीं, मैं बोल पड़ूंगी। तो फिर शर्म करती न कितनी बार हो ली तो रे। फिर तू भी हो ले, मैं होण लग रहा थी, तू भी हो ले। तू भी हो ले रे। तू तो होती कोनी। छोड़ ताऊ, नू बता गाड़ी चला लिया करे के? ये तो मड़ी ही कम चल रहा है ना, पहले तो खूब दौड़्या करता, खूब दौड़्या करता। के बात है? बुढ़ापा घणे आ गया। पहले तो मैं टायर बजा देंदा। हाँ, किम्मे कोनी तेरा एक्शन बाजी में। बुढ़ापा का जिक्र मत ना करिए, ठीक है? बुढ़ापे की बात तो उससे पूछिए, तेरे आली पड़ोसन तै। फेर ली पड़ोसन ते? और। कौन सी ते? उस ते, वा कोनी है सुनीता। अच्छा। जो कुया कुया। वा भिवानी रहन लाग गई जो सिलाई करे है। हाँ, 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 वाए, वा न्यू हलाई जा है। रहन दे, जद मैं न्यू कहूँ, उनको तो किमें नहाण ने भी ना, खाण ने भी ना, उरे भी इसा जोर का मकान बना लिया, एक ते एक सूट पहरे हैं। के बात ताऊ, सारी पिलसन उड़े उड़ा के आवे है के? बस ना, आधे परधे की तो सूं ना लागो, आधा तेरी ताई ताई दे दूँ हूँ और आधा उस ताई दे दूँ हूँ। आधे दिया पार कोनी पड़े ताऊ, पूरा ही दिया कर। क्यों, जब ताई ने बेरा पाट गया तो आधे तो बाहर ही दे आवे है, फिर वा के करेगी? और जब बाहर पूरा दे के आओगा तो अगले गुण गावेंगे तेरे। हाँ ले, पर एक बात है ना, जिब बात पूरा की आगी, तो जिब तन्ने जरूरत पड़े जिब बता दिए, तन्ने मैं पूरा दे दूंगा। मेरी जरूरत ना पड़े। क्यां तै? मन्ने क्यां खातर जरूरत पड़ेगी? न्यू कह्या करे हैं अक वो फौजी तो उठ रहे है, जरूरत तो माणस ने माणस तै पड़्या करे है। कित्ते भी कोनी पड़े, फौजी सारा खर्चा भेज दे हैं। और एक कान खोल के बात और सुन ले ताऊ। तू कमावे 20-30 हजार रुपये, तेरी आवे पिलसन, मेरा की 1.5 लाख रुपया आवे है। न्यू कह्या करे हैं, ठीक है, कदे कदे तो 1.5 लाख में पूरे ना पाटें, और भीड़ पड़ी में 20-25 हजार भी काम दे ज्या। और एक बात है फौजण, गात बना के जमा। हैं? के बात ताऊ? आज तो मन्ने चश्मा भी कोन लगा रखा, फिर भी देख ले तू खड़ी घणा कसूता दिखण लाग गया तने इब। घणा कसूता के? अरे या चुन्नी कै रुपया की ले आई तू? ल्या के दे दियो के? शर्म तो बेच के खा रखी थमने। ओढ़ के हांडी जी गाम में। देख, शर्म शर्म नहीं करनी चाहिए, माणस ने बेशरम होना चाहिए। के बेरा कड़े इज्जत लूटण लाग जा। तो इतना बेशरम हो जाओ के भोड़िया लागूं मैं? सै शर्म थोड़ी बहुत। अरे मन्ने न्यू बता दे, ताई कड़े है? काण मजा रही है, उसने रोण तै आगे कोई काम सै? उन्हें बोकरले पाड़ने, अर मैं तो न्यू कहा था कि 500-700 रुपये ले आइए, तू रोवे बहुत सै। काण कुण में कोन जाई पाओगी, कितना कितना और जाई पाओगी, थम तो आज तक सच कोन बोल्या। और आ जाण दे ताई ने, जब मन्ने फेट गई ना ताई, थारा खूंड ना बजाए तो मेरा नाम भी दिव्या नहीं। एक बात बताऊं तने, तेरी ताई दिन में देख चाहे कित्ते हांडो, कोई मतलब नहीं, सांझी 8 बजे पाछे घर न रहे है, वा नहीं जानती कित्ते भी। तो रात न कड़े जागी वा, किसी की भैंस खुल रही जो बांध के आवेगी? एक बात बताऊं तने, तेरी ताई कने एक काम करवा के देख ले तू। के काम करवा लूं? और मन्ने क्यां की लोड़ पड़ी ताई पे काम करवाऊं? एक बार खूंटा गड़वा के देख ले, ठीक सै। ताई तेरा काम कर दे ताऊ घणा, ठीक सै। एक दिन मेरा खूंटा काट दिया, काढ़ लकड़िया, खूंटा हाल्या कोनी। बावली बात करे ताऊ, इब तो बुढ़ापे में तू हाल गया, तेरा दांत हाल गया, तू खूंटे की बात करे, गोड्डा सा। हेलो, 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 सुनिए एक बार। सड़बड़ा क्या, शर्म कोन्या। दिव्या, हे बेटी, तू कद आई है? ताई आई ना आई, बराबर थी मैं तो। के बात, छोह में क्यां तै हो रही सै? के बात, ताऊ ने दिन पहली पी राखी सै के? दिन पहले पी राखी सै? ना, मैं तो सुत्ते ने छोड़ के गई थी। अर बेरा बेटी, मैं उनके गई थी सिल्लू और के काज में। ये बेटी, बहुते जोर का प्रोग्राम कर रखा था, बुढ़िया मरी थी। बेरा कै साल की होगी मरी सै? 95 साल की। और मरी के सै? बस जी सै। हाँ, या तो सही। पर तू न्यू बता, तू क्यां छोह में हो रही सै? तेरे ताऊ ने कुछ कह दी के तेरे तै? कुछ ना, बहुत कुछ कह दिया। और वो मैं पल्ला करा करूँ, तन्ने बेरा, और पल्ला किसा करूँ, नॉर्मल सा करे। आज मैंने वो भी उघाड़ के धर दिया पल्ला तो। आए बेटी, क्यों? वो तो बेशरम था ए, तन्ने क्यों अपनी शर्म तारी? तो के करूँ? दावा थोबड़ा देख ले, नूर नू झुक्या था, मकला देख ले मुंह ने। झुक्या था? देख ताई, मैं तेरे कने उठूं बैठी हूँ, व्यवहार अच्छा सै ना, तेरा बेटा नाटा और किसे घर मन जान कोन दे। तो सीधी बात यह है, मैं तेरे धोरै आ जाया करूँ और आगे तेरे कने फोन करके आया करूँगी। ताऊ का व्यवहार मन्ने तो कोई अच्छा लागा कोन्या। तो बेटी, कोई बात भी हुई होगी। बात थोड़ी सै के, मैं कहन लाग रही रे। के करूं मैं इस बुड्ढे का? कोई बात हो, सीधा मुंह तै बात ने कहवे कोन्या, बात ने घुमा फिरा के उल्टी बात करेगा। या तो उसकी कति आदत सै, जलेबी की तरह बात ने ना कति सीधी कह दे सै, पर नू कोनी बेरा, जय रोए के ने ईब के बात कह दी। मेरे मुंह तै सुनेगी के ताई, इतना हिट दे दिया भतेरा। अर इब जा सुलट लिए, मेरे बस की कोन्या। अर जे या बात सै तो थारा घर आने की टाल कर दूंगी। इतना दिन की उठ बैठ ने मिनट में तोड़ देगी ताई। तेरा व्यवहार में और ताऊ का में दिन रात का फर्क सै। ए बेटी दिव्या, इस बुड्ढे ने तो कति खून पी लिया। इसने शर्म कति तार के धर दी इसने, आज मैं बताऊंगी। हे रै बाहर क्यों खड़ी सै, आजा, तेरा ए घर सै। बाहर क्यों खड़ी सै, आजा, तेरा ए घर सै। श्याणा, एक बात बता, तेरे थोड़ी बहुत शर्म बच रही सै ना बच रही? इस बात का मन्ने अच्छी ढाल बेरा तू बेशरम सै, पर नू ना बेरा था, तेरी नीयत इतनी खोटी सै। अर कम से कम गाम की भाण बेटियां तो छोड़ दे। किसका के कर दिया? बैठ की बात करे, फिर आजा करे प्रेम की बात। तेरा भी सुख पा जागा गात, अरे तेरी कढ़वा दूंगा नाथ, मेरा भतेरा इधर से। किस तरह के कह दिया तू, न्यू बता, तू रो के आई है, अक तू छोह में आई है? भगवान नै लागै जद तेरे तै भाण कोनी थी, जद तेरे तै बेटी कोनी थी, अर इस्से लक्षण के कारण तू बेलौदा राख दिया। मैं न्यू कहूँ सूं, सुधर जा, किसे की बहू बेटी ती नहीं छेड़्या कर। अरे किसनै लेके भाज गया? तू भाज्या कोनी, तन्नै कसर भी के छोड़ी? तो मेरी सासू की, मैं न्यू कहूँ सूं, जै तन्नै चाह चाहिए तो चाह बना दूंगा, जै तन्नै पाणी चाहिए तो पाणी ला दूंगा, और झूठे एलिगेशन मतना लगाओ इस बुड्ढे पे। ये जोड़े दो हाथ, अगर तन्नै गू खाणा है ना, इस गाम तै बाहर नै जाके खा ले, न्यू नी के तू घर की घर में भीत ढावैगा। तन्नै बेरा सै, दिव्या अपणा कुणबे में लागै सै। हाथ जोड़ूं, हाथ जोड़ूं लाग रही सै, दिव्या अपणा कुणबे में सै। दिव्या खुद आई थी, मैं गाड़ी का कपड़ा मारण लाग रहा था, आंती उसने गदगदी करी गेल ते मेरे। उसने गुदगुदी करी? किमे तो शरमा जा, वा बहू लागै सै। अरे, बहू लागै है, तू न्यू बता, जिद मैं आड़ै गाड़ी की सफाई करण लाग रहा, मैं माड़ा सा न्यू कोडा हो रहा, ठीक है, उसने मेरा आंगली दी कोच में, कोई बात हुई वा। अरे एक न्यू सुन, उसका घर आला फौज में सै, ठीक सै, नौ-नौ महीने घर नै कोनी आवै। अरे सब क्या है ना, सब के मैं चाहिए सै। और फिर नाम लाग गया मेरा, अरे मैं इस उम्र में जेवड़े चाबूंगा के? श्याणा, एक बात बताऊं, दिव्या नै मेरे धोरै बैठते ना 2 साल हो लिए, आज तक उस बाळक में मन्नै कोई कमी नहीं लागी। जिस बाळक में कमी होया करै ना, उसनै मैं धोरै ही कोनी बिठाया करूं। अरे वा बैठै ही न्यू है तेरे धोरै, अक बूढ़ा काबू में आ जा, ठीक है, फिर बूढ़ा न्यू काबू में ना आवै। अरे तू काबू में किसे कै आण दे है? मन्नै तो लागदी कोनी या बात, बाकी अगर इसी कोई बात है ना, मैं जाके बूझ लूंगी। एक बार फिर तसल्ली करिए उसनै, अगर बूढ़े ने तेरे ताईं किमे कही के। अरे एक बात बता मन्नै तेरे फिर तू एक बात बता मन्नै, तू बहुआं के मुंह ही क्यां तै लाग्या करै? और तन्नै उसका क्यों मुंह उड़वाया? एक बात न्यू है ना, जड़ै न्यू गुड़ दिखेगा, उठै माखी आए जाया करै। अरे, जिद मैं बूढ़ा लागता है कोनी, या तो सारी तेरी हत्या हो रही है, ठीक सै, या धोती बंधवाए देगी, ठीक सै, खंडका बंधवाए देगी, अर किते ना जाइए ना, किते ना चल जा, उठै लैण लाग जा सै लुगाइयां की। तो वो सै वो कृष्ण कन्हैया, जिसका आगे पीछे गोपियां रास करती हांडै सै। ले भाई, जमा। आ जा तू। जमा मन की बात कह दी, ठीक है। अर थारे घर नै गया जिद भी न्यू देख, तेरी बेबे और सारी बाहर कै फिर गई थी, "जीजा मन्नै ले चल, जीजा मन्नै ले चल।" मैं कहा, "रहने दे, यो पाकिस्तान वाला डंफर है, ठीक सै तो।" इस दिव्या नै तो मैं आप देख लूंगी, अगर तेरे ऊपर झूठा इल्जाम लगाया सै तो। मन्नै नू बता, उस राममेहर के रपिये दिया है के ना? उसकी लुगाई नै गाल में पकड़ ली, नू बोले रपिये दे, और हम दूसरा गाम राम नै रपिये देवां, और उड़ै मन्नै उधार ले राखी है। एक बात बताऊं तन्नै, अरे राममेहर के रपिये भी दिए जाएंगे, सारे काम हो जाएंगे। अर लुगाइयां की तो ये बात होया करै हैं, म्हारे 30 रुपये, म्हारे 2000 रुपये, म्हारे 5000 रुपये। अरे बेरा सै, आती आती ना मैं काज में तै रजनी के घर नै भी गई थी, सोनू बेचारे की नौकरी छूटी, और वा तो चल्ला सै यार। तन्नै बेरा सै, फैशन उसके पूरे होंदे नी, चाट पत्ते उसनै चाटण नै चाहिए। और करते घर चाल लगा। अरे बावली, फिर आप जीण लाग रे, ठीक है, उस बहू ताईं आप मेकअप का खर्चा भी देंगे, खाण पीण का भी देंगे, सारे काम देंगे। अरे फिर वो पां ठा के आवै भी घरे। श्याणा, मन्नै तो नू भी कही थी, म्हारे घर नै आके काम कर ले। नू बोली, हाँ, मन्नै अपणे पीहर में तो काम करया कोनी। देखी नहीं सी वीआईपी की बेटी, उसका बाप ईंट रोड़े ढोवै सै। एक दिन गई थी उसके गाम में भी मैं। और एक, वो बस होगी पाइप पुइप की बेटी, आपां नै कोई मतलब नहीं इस बात का, ठीक सै। घर आए ना, आपां नाटां कोनी, घर नै जाके आपां देखी कोनी आवां नै। चल एक काम कर, चल कर रोटी खा ले, मन्नै बेरा सै रोटी कोनी खाई होगी। रोटी तो ना खाई, ठीक है। अरे रोटी जित तन्नै न्यू बेरा, आपां इकट्ठे बैठ के खाया करां, हाँ। तेरे से मरण ना मर जाएगा, पर चोचले कोनी छोड़े, बेशरम तू। तेरा लड़ा दिए तू ताई ये। और न्यू करिए, मेरे खातर तो दो रोटी हाड़े ल्या दे, ठीक रहेगा। तू मन्नै बेरा पाट लिया इसने भी। अरे तो क्यों ना क्यों करना पड़ेगा, इसा करूँ मैं, आके 2-3 दिन घर तै बाहर ना जाऊँ। आ गए? आ गया श्याणे। मिला के किते काम? ना, कड़ै, उड़ै फैक्ट्री में जाके ना आया था, वे भी नाट गए। कुकर तो घर का काम चाल लगा। मैं तन्नै एक बात कहूँ था। बोलो। ताऊ अशोक कोनी? हाँ। उस धोरै जाया ना तू। क्यों? 20-30 हजार रुपये लिया, घर खर्चा कुकर चाल लगा। मैं कोन जाऊँ, ठीक सै? तन्नै बेरा है वो कैसा है, सारे गांव में उसके चर्चे हो रहे, लेकिन तेरे समझ में कोनी आंदे के। अरे तेरे मन में का बहम सै, वो मजाकिया सै वो, अर रुपये दे ले नाटै कोनी। तो मेरी जगह रख के देख खुद नै, कदे तो वो कित्ते हाथ लगावै है, कदे किमे बोलै है, कदे किमे बोलै है। मेरे बस की तो बात कोनी। मन्ने ताई ते कही थी, ताई नाटगी, बेइज्जती करके गई और बढ़िया। नू कह म्हारे कन पीसे कोनी, पहले पीसे हैं वे दे दो वापिस। अरे ताई का स्वभाव इसा सै, ताऊ धोरै जा तू। अर के कहे तू, इसा है वो, बेटी बराबर है तू उसके। वो बेटी बराबर कोनी मान्ने, वो नू सोचै है कि बगल में पीढ़ा घाल के बैठ जाए मेरे, ठीक है? स्याणी, के बात होगी फिर, तेरे तै बोल लिया तो? आजकल तो सारे सुसरा बहू बोल रहे सैं। स्याणा, मेरे पै तो देख आंखें देखी माखी खाई कोनी जांदी, ठीक? तन्ने जाणा है तो जा, अर नहीं जाणा तो मेरी गेल तो धक्का करै कोनी। अरे चल्या तो मैं भी जाऊं, फिर पहलड़े रुपये ना दिए हैं मन्ने, वो जांदे टोकैगा। मन्ने नहीं बेरा, या तो फिर किसे और ने देख लो, ठीक? लेकिन उस बुड्ढा धोरै तो मैं जाऊं कोनी। अरे और किसे पे ल्यावांगे, ब्याज लगावैगा, ताऊ ब्याज कोनी लगावै। मतलब तू सिर्फ एक चार पीसे के बदल अपनी बहू ने नीलाम कर देगा के, हैं? देख किसी बावली बात करे, खाण ने दाणे कोनी, के खाओगी? मैं भुक्खी रह लूंगी, ठीक है, लेकिन उस बुड्ढे धोरै तो मैं जाऊं कोनी। ठीक सै? काम मिलता है, मिलेगा मन्ने तो, भुक्खी रह लेगी। तेरे कहाँ तो हो गया, घर में के चीज कोनी चाहिए? साबण भी चाहिए, तेल भी चाहिए, सब किमे चाहिए, कितना होगा? कित्ते तै लेके आ? यो एक आदमी का फर्ज होया करे घर में खर्चा ठाण का, ना कि औरत का, ठीक है? औरत भी बराबर चाल ना जित घर चाल लिया करे। तन्ने भी सिलाई आवै, ल्या सिम लिया कर सूट। मेरे बस की तो बात कोनी, अपने दीदे टाइम तै पहले फुड़वा के बैठ जूं मैं। हद होगी, क्यों? घर का काम करण में भी दो पीसे आवेंगे। एक बात बता, मशीन चलाऊंगी, सूट सिलूंगी, आंख्यां पे कितना फर्क पड़ेगा, या चीज कोनी दिखदी के तन्ने? अरे भूखी मरेगी जिद आंख ठीक हो जाएंगी तेरी। ठीक सै, मैं भुक्खी रह के राजी हूँ। इब तू देगा ला के घर में राशन, ठीक? मैं कोन जाऊँ कित्ते भी। तेरे तै किमे काम की कह दियो, राशन देगा। मन्ने किमे चीज की कह नहीं देगी, बस बता दी तेरे ते। ताऊ धोरै जाण दे तेरे। मतलब अच्छा आदमी है यो, वो बुड्ढा धोरै चली जाऊं, उस पर छिड़वा लूं जब तो यो राजी सै। मैं तो कोन जाऊं, जा एडी चोटी का जोड़ ला ले चाहे तू भी। भाई, क्यों बाट दिखाओ? रे दोपहर का टेम आ जाना। बस तुम तो वाए करती, कदे तू मेरे गोड्या में, कदे मैं तेरे गोड्या में, सारा टेम टपा दिया मरजाणी तन्ने ओडे ओड्या में। के बोलण लग रहा था और क्यों इस खंबे के चिपट रहा है? ओ रसी कामड़ी सी के। गाम में क्यों खड़ी सै? ले बता दे, के बात होगी? क्यों चिपट रहा है इस खंबे के? तेरी बाट देखण लग रहा था। क्यों, मेरी बाट क्यां तै देखै था? हाँ, क्यों? तेरी बाट कोन देख सकदा? देख, तू मन्ने इतनी अच्छी लागे, मन्ने इतनी अच्छी लागे, ठीक? मैं न्यू कहूँ जिसी कुत्ते ने टूक। अरे मैं न्यू कह री हूँ, हद हो ली है थारी बातां की। सुन, हद की कोई बात ना है। अरे ये आंख्यां के बाल पड़वाया क्यों कोनी है तन्ने इब लग? ठीक, मन्ने न्यू कही थी तेरे ताई, अक अगली बार मन्ने दिखे, जिद आंख्यां के बाल पड़वाए पाइए। मैंने सारी बात ताई ते बता दी थी, ताई ने थमने धमकाए कोन के, फिर भी थारी समझ में ना आ रही। अरे जा ना बावली, ये ना, ये अंदर की बात है, घर क्यां ताई नहीं पूछनी चाहिए। अरे तेरा मेरा प्यार, अरे मैं तो न्यू कहूँ जमा सदा अमर रही जा। अरे इब तो जिक्रा कर दिया है, उस बुरड़े आगे फेर जिक्रा मत ना कर दिए। डूब के मर जा ताऊ, इसी इसी बात का तन्ने शर्म कोनी आवै के? तेरी बेटी बराबर सूं मैं। अरे बावली, शर्म की के बात होती? शर्म शर्म कोई चीज ना होती। अरे एक बात और बताऊं तन्ने, मैं जमा तेरे भीतर लेके जाणू हूँ, वो तो दिन रात ड्यूटी पे, दिन रात ड्यूटी पे, उसने दिखा पैसा पैसा। अरे कोई तन्ने बेरा कोनी, वो आड़े ही आ रहा है, बुलाऊं के? क्यां खातर बुला? ना, न्यू कहूँ था, कोई जरूरत कोनी किसी प्रकार की भी। और बेटा, तन्ने जो चीज चाहिए, 1 मिनट में हाजिर हो जाएगी। हाँ, हाँ। बेटा, हाजिर हो जाएंगी। क्यों टेंशन ले रही है तू? औरां ने भी दे देगा। सारे गाम राम ते धन दौलत बांटता हांडै सै। अरे मैं तो न्यू सोचा करती, तू जबान का भैड़ा सै, पर न्यू ना बेरा था, कती गंदा गिरा होया सै। अरे, बेशरम आदमी। दोपहर में क्यों लकड़ाई तू? अरे या तेरी बेटी बराबर थी, किमे तो शर्म कर लेता। हाँ, हाँ बेटी, हाँ, हाँ, ठीक सै बेटी, ठीक सै। काका तू? हाँ, हाँ, किमे कोनी करता। यो, किमे कोनी करता। तेरी बहू ने छेड़ा था, और गाम राम की बेरा नी कितनी लुगाई छेड़ रखी ना, ना, ना। काका शर्म आवे, तू आड़े क्यां खड़ी है? अरे इसी कोई बात मेरे आगे बता कोनी सकदी तू? के बताओ बेटा, ये अपने मुंह ते के काका छेड़े सै। अरे कहंदी हाण भी शर्म आवे सै, ससुरे तो बाप बराबर होया करे। चुप के करे सै मन्ने? ओ काका, तमीज से। अरे भाई, अरे भाई, अरे भाई, जी लकड़ी का बुढ़ापा में। अरे भाई, मना कर, नास हो जाएगा ना। अरे भाई, तो, अरे भाई, तो डट जाए। अरे इज्जत का ख्याल कर, इज्जत का। धोती नीचे कर। ठीक, न्यू करिए। अरे, या तो इज्जत है। अरे, के ले जा ना। सुन। ना, मैं जान तै मार दूंगा, ले जा। ना, कोनी, भाई, पाछै कोनी करूंगा ऐसा काम। ठीक सै। मैं क्या करूंगी ले जाकर इसने? चल घर में चल, आजा, घर में चल, आजा, आजा, तावली सी।